की चीज बाटे खींचा जानी ताकि आगा पीछा रहुए ले जाई है हमरो बा इच्छा कि कोनो शौक बता देख ली जांच के कि हम हाई दीवाना कली कांच के अरे आज है पाँच के चार है नाच के अरे आज है पाँच के चार है नाच के चीज बाटे खींचा जानी ताकि आगा पीछा रहुए ले जाई है हमरो बा इच्छा हमारो परीक्षा हो हमारो परीक्षा चीज बाटे खींचा जानी ताकि आगा पीछा रहुए ले जाई है हमरो बा इच्छा कोनो सात बात देख ली जांच के कि हई हवन दीवाना कली कांच के कि हम हई दीवाना कली कांच के अरे आज है पाँच के चल जइहे नाच के अरे आज है पाँच के चल जइहे नाच के हमें दशा बिगड़ल रउआ पानी ये हो हमारे स्टाइल ये रानी ऐसे न नजर करे जा पतानी उठ जाती सनकी तो छोड़ दे पानी ए दादा तब कैसे जाइब हम बाज के कि हम हाई दीवाना कली कांच के हम हाई दीवाना कली कांच के अरे गाज है पाँच के चल जइहे नाच के ताजा गुलाब खान खिलल बदन बा एही से पीछे तोरा पागल पवन बा प्रियांशु के भी कुछ मान बा ए राम धरे विश्वास रोशन बा किया सटेज हम दूरी का हुमाच के कि हम हाई दीवाना कली कांच हम हाई दीवाना कली कांच के अरे आज है पाँच के चल जइहे नाच के आज है पाँच के अरे आज है पाँच के चल जइहे नाच के।